नी तो बासी अउ पेज के फरक ला नी जानस रे तैं, आई? त मैं नी जानंव त नी, पर तुमन जानथा त तुमन रांध के नी खाता का? निपोर बर मोला कहिथे खाना बनाए बर, आई? एक दिन बिगड़ गे त खाए नी सकत हे बाबू राय ह, बहुत अँटियावत हवय। चुप रे सारा, नी तो घर में घुसरे रहिथस, आई, तोला बासी अउ पेज के फरक नी हे रे। सारा नी तो आए मैं ला खवा खवा के मार डारिस मोला, जब ले मोर शादी, मोर जिंदगी ल तो झंड करके रख देस रे। हाँ, हाँ, तुम्हर जिंदगी झंड हो गे हे, त मोला तलाक दे देवा, तलाक। का निपोर बर रखे हा? हाँ, हाँ, देबे करहूँ साले, नी तो का मैं तोला डरात हों रे? महूँ तंग आ गेंव तोर कस डौकी ला पाके, मोर जिंदगी तो झंड हो गे हे, झंड। अरे जावा, जावा, बहुत आए हवा, दू दिन म ना तुंहर फट के हाथ म नी आ जही ना, त मोर नाव बदल दिहा। चुपचाप चल बे, जब दहा तब दहा, अभी तो खाना ला ढंग से दे, साले नी तो थक के आए रहिबे ओती काम बूता करके, हई आ तोला हरियर सूझत रहिथे। हरियर मोला नी सूझे, तुमन ला सूझथे, जइसना बने तइसना खा लेती, त निपोर एला दे, ओला दे, रंग बिरंग के खाए ला खोजही निपोर के हा। त नाही रे सारा डौकी, अदर कचर कांदी भूसा कस ला खवाबे त मैं खाहां त जिहां धन मरहां रे। एको दिन तो ढंग से खाना पीना ला बना के खवाते हे, कोनो दिन साग ला जरोथा त कोनो दिन भात ला। इसना खवाबे त 100 साल के जगह म साले मैं 40 साल म मर जाहां। त कोन से मार जिए आए हवा इहां ला, आई बड़ा इहां आके राज करिहा का तुमन ह, अइसे बात करत हा। आ चुप रे सारा डौकी, तोर बनेच को जाथे, घर के काम बूता करबे धन नहीं रे, हई ओती। साला नी तो खाना ला बना के देते तेती अउ मुंहजोरी करत हवच। कइसे दीदी, का करत हव? काय करिहां भाई रे, ये दे तोर जीजा ह तो गारी देथे, तेला सुनत हवं मैं, अउ काय करिहां आई? ए निपोर जीजा के आदत नइ सुधरय दीदी, हई? तोला काय चीज बर गारी दिस हे, बता तो मोला। तेला मैं ह बतावत हंव। चुप रे रोगहा हो, तुमन के वजह से मोर किस्मत ह पूरा फूट गे। इतना घर म दे दे, एकर ले अच्छा मोला ना एक कन मुसवा दवाई ला दे दे रहिते, ते बने रहितिस। लेकिन इसने डौका ला पाके ना मोर जिंदगी पूरा बर्बाद हो गे रे। अरे फूलमती, ये दे का कहत हवच बे, अबे लड़वा देबे का रे? तैं चुपचाप रह जीजा, बतात हंव। निपोर मोर दीदी दूनो बात करत हवे, तैं मुंह ला बंद रख अपन, तबे तबे बने रही ना। का बने रही रे भड़वा, नी तो का बने रही हे? इसने घर म दे दे रे रोगहा हो, तुंहर जम्हार ला करो, मोर तो जिंदगी पूरा बर्बाद हो गे। रात दिन तोर जीजा निपोर भोंक भोंक मारथे रे लौठी म। अबे, अबे, मैं तोला कते बेर मार डारेंव फूलमती, एको कन तो झूठ झन बोल रे। कइसे नी मारा निपोर, कइसे नी मारा, बतावा तो हई। निपोर अभी से काय चीज बर गारी देवत हवा, थोकन भात बिगड़ गे तेते बर गारी देथे। कइसे जीजा मोर दीदी ला निपोर एते कन ते गारी गिल्ला देवत हवा भाई, अउ ये दीदी निपोर बताए नइ हे, नहीं तो ना तोर खटिया खड़ी करके रख दे रहितेंव। नाही, नाही बे गोल्डर, अरे मैं अइसा नइ करेंव भाई रे, ए तोर दीदी झूठ बोलत हे। बस कर तुमन बस, अउ कतक झूठ बोलहा, आई तेला तो बतावा। निपोर थोकन भात बिगड़ गे, त निपोर गारी देवत हे भाई, तुमन ला दुनियादारी, मोर घर परिवार सब ला गिनत रहिसे, पूरा काट के फेंक दूं कहत रहिसे रे। ये ददा रे, मैं तो इसना नइ केहेंव बे फूलमती, ये बे ते का बोलत हस रे? कइसे जीजा, का सुनत हंव मैं, त इसने करबे त बनही। नाही रे गोल्डर, मैं नइ करेंव भाई रे। अरे, झूठ बोलत हे रे तोर दीदी हा। सारा कुकुर नी तो, दहेज नाम म तोर ना एक घर रिपोर्ट करहां ना, त तोर ना खेत खार सब बेचा जी, तो जितना कर हे ना सब गिरा के रख दहां। बहुत दुख देवइया बनत हवस रे। अरे, अपन जीजा से अइसने बात करबे रे गोल्डर? अइसने बात कर, कइसे नइ करहां? निपोर ओतने दुख देबे मोर दीदी ला, त नइ करहां? लेगत हंव, जात हंव मोर दीदी ला, निपोर तोला जे करना हे ते कर लेवा, जादा करबे ना त रिपोर्ट में एक घर करहां तोर ना दहेज नाम म, त तोर ना खटिया खड़ी हो जाही। नाही रे गोल्डर, तो तोर दीदी झूठ बोलत हे भाई रे, मोर बात के तो विचार कर। अरे चल दीदी संग मा, मत रहिए घर में, 1 मिनट नइ रुकंव अब मैं हा, बतात हंव। नहीं रे गोल्डर, नहीं रे, बात ला समझ भाई रे, तोर दीदी झूठ बोलत हे रे। अब चुपचाप रह जीजा, बता देथंव, नहीं तो अच्छा नहीं होही ना। चल भाई रे, चल, महूं नइ रहंव इसना घर म, तंग आ गेंव मैं हा ना, इतना दिन ले निपोर दुख ला सहत हंव, लेकिन मैं तुमन ला नइ बतात रहेंव, आज अपन आँखी म देख डारेंव ना, तहूं हा भड़वा नी तो। हाँ, हाँ, चल दीदी, चल। मैं तेला सीधा समझे रहेंव राजा हरिश्चंद्र, लेकिन ये तो कंस के बाप निकलिस हे। अब तो घर में मैं 1 मिनट नहीं रुकंव दीदी, चल, चल, चुपचाप एक बार। बहुत चढ़ बढ़ गे हे ना जीजा, अब बन तो ना सब जितना चढ़े ना, जितना नहीं ना, तो मैं घर में कदम नहीं रखंव। अरे फूलमती, अइसना झन करना रे पगली। गे रे दादा, अब तो डौकी निपोर अपन भाई से चल दी। अब तो मरना हो जाही ना, साले ला कभू दहेज नाम म रिपोर्ट करही ना, तो साले ला मोर सब खेत खार बेचा जी। मोला खा लेना रहिस रे गिल्ला भात ला। ये सारा डौकी हे ना, ये मन के ना कोनो मुंह ठिकाना नइ रहे सारा मन के। सारा मन एक कति पइसा देखही ना त पलट जाथे फट ले। ए साले ला मोर जिंदगी झंड हो गे। तेकर भाई लिख रे। ले खात बने ला उगलत बने सारा नी तो रे। हर सीजन म सब कुछ मिल जाथे। आमा के सीजन म आमा खाए ला मिल जाथे, अमली के सीजन म अमली खाए ला मिल जाथे, लेकिन ए बात मोला समझ नइ आवय, साले ला कोन सीजन म मोर डौकी ह मिलही? साले ला अइसे लगत हे मोला कि मैं ह ना बठुआए मर जहाँ का रे। अरे डेमचुल भाई ला निपोर एको झन खोद दे कहिबे, त इहू ह निपोर कुकुर बरोबर घर म घुसरे रहिथे। हव हव भर कहे ला जानथे, इहू सारा नी तो खाए भर के ये। हे दुर्गा दाई, ए दारी मोर डौकी ला खोज के मोर पास भेज देबे, नवरात्रि म मैं ह घी के जोत जलवाए हवं। अब बने सही सुंदर सुशील ला खोजबे दुर्गा दाई, निपोर कत्ता दिन होगे अपन एकलौता बेटा बर मया ला तो थोर थार बरसा देते वो। निपोर अपन बेटा के दुख ला देखे नी आई, थोकन देख लेते त काय होतिस। मैं हे जानहा दुर्गा दाई, इमा मैं ह ना कइसे जियत होहा। रांधे खाए बर तो निपोर बनाए नी आई, अउ एती खेती खार के काम आ जाथे, त निपोर खेतियो खार के काम ला मैं देखंव, धन एती खवाई पियाई ला देखंव। ए दुर्गा दाई, त एतका कन मोर परीक्षा झन ले ना वो, एको झन मोर बर ना बढ़िया सही टूरी खोज के ना भेज दे दुर्गा दाई। तहूँ ह निपोर मोर एतका कन निपोर परीक्षा लेवत हस, ए सारा नी तो डेमचुल भाई ला कहे हंव, त सारा कुकुर ह अपने खवाई के मारे मगन नी हे, अउ मोर बर ना खोज दे कहिथे त हव हव कहिथे सारा कुकुर ह खात ले, अउ निपोर खा लिही, त निपोर तैं कोन हस अउ मैं कोन हंव, अइसे करथे ह। कइसे रे बइहा नी तो ऊपर कति ला देख के तैं काय गोठियावत हवस रे? काय ला गोठियाहा निपोर हई, काय ला गोठियाहा हई, निपोर हर सीजन म हर चीज ह मिल जावत हे, लेकिन निपोर तोर ला मोर बर डौकी ह नी मिलत निपोर कोनो सीजन म हई। अबे साले नी तो बौरा गे का रे? बौराए मैं नी हंव बेटा, बौरा तो तैं गे हवस हई। कत्ता दिन होगे मोर बर एक झन टूरी खोज दे, टूरी खोज दे, भौजी ला कहि के कहत हंव, त निपोर मोर बर एक झन टूरी नी खोजत हस तैं ह। सारा कुकुर नी तो खात भर के संगी हस तैं ह। अबे नहीं, नहीं बे, वइसना ना। अरे तोर भौजी ला कहिथंव भाई रे, लेकिन नइ खोजय त मैं ह का करंव? त भौजी नइ खोजय त निपोर त बने अकन चमकाए कर ना भौजी ला निपोर, कइसे नइ खोजही निपोर हई? ओकर त एको दू झन सहेली रहिस होही, ओकरे संग म मोर निपोर सेटिंग टेटिंग करवा देतिस, त काय होतिस निपोर, मोरो बर बिहाव ला करवा देता, मैं खेती खार घानी निपोर मोर ना मरना हो जाथे। हाँ रे पगला नी तो, हाँ कइहा, ए दारी कइहा तोर ना भौजी ला बने चमका के कइहा, अल्ले रे भाई भाई के गुस्सा ला झन कर। देख डेमचुल भाई, तोला निपोर मैं ह कतना दिन के कहत हंव मोर बर निपोर एक झन डौकी खोज दे, लेकिन निपोर तोला एक झन टूरियो ह नइ मिलत हे, हई? नहीं रे डामर, अइसे बात नो हे भाई रे। अरे खोजते तो हाँ, अब काकरो बेटी ला थोड़ी उठा के ले आवंव मैं ह। तैं निपोर नइ खोजत हस डेमचुल भाई निपोर, मैं जानत हंव, तैं निपोर हर बार झूठ बोलथस। हाँ, हाँ, मादरखोर नी तो मैं अब कहाँ खोजंव तेला तो बता हई। अरे अपन सेती मैं निपोर जेतना हो सकथे तेतना करत हंव। हई, अब काकरो बेटी ल थोड़ी उठा के लावंव रे। हाँ, ला निपोर ला, काकरो बेटी ल उठा के ला निपोर। मोर ना बिहाव ला करवा तेला मैं जानथंव। अबे साले नी तो गलत ले मारही इसना कहिबे ता। ओ मारे चाहे कुछु करे, मैं निपोर नी जानंव। मोर बर निपोर डौकी तैं खोज के ला डेमचुल भाई, मैं कुछु ल नी जानंव मैं ह। अरे पगला नी तो तैं बौरा गे हस का रे डामर? हाँ निपोर बौरा गे हंव, बौरा गे हंव। निपोर मोर बर कत्ता दिन होगे निपोर टूरी खोज दे, टूरी खोज दे, मोर बिहाव ला करवा दे कहत हंव, त निपोर दारू ला पी पी के हर दारी चल देथस, लेकिन निपोर मोर बर एक गन निपोर टूरी तक खोजे ला का, ओला देखाए तक ला नी लेगे हस। अरे डामर आज तैं पी पा डारे हस का बे? पिए नइ हंव निपोर मैं ह, तैं ह पिए हस निपोर गांजा भांजा ला निपोर, निपोर अपन निपोर पी पी के रेंगथस इहाँ ले दारू मुर्गा मछली सब ला खा उआ के, अउ सारा कुकुर नी तो मोर बर एक झन टूरी खोज के बिहाव ला नी करवाए सकत हस तैं ह। अ ले ना रे भाई, ए दारी तोर भौजी ला कइहा रे। ले ना बेटा, ए दारी कई भर झन तैं भौजी ला, तेकर दाई लेके भौजी ला भड़का के तुमन के ना तलाक नी करवा दे ना, त मोरो नाम निपोर डामर नइ। अरे दादा, दादा, अइसना मत करबे रे डामर। करहूंचे निपोर, करहूंचे, देखबे ना तैं करवा भर झन। अरे फुलचुकी निपोर रेंग दिही त मैं मर जाहां बे। अबे डामर अइसना मत बोल भाई रे। अरे मोर से ना जेतना हो सकही तेतना मैं करहूं। हाँ बेटा, ले ना मोर बर खोज भर झन तैं ह। निपोर ना त हमर भाभी अउ तोर निपोर कइसे मैं ह ना सेटिंग ला पेटिंग नहीं कर देना, त मोर नाम ला बदल देबे। नहीं, नहीं डामर, अइसना झन करबे भाई रे। अरे ले, ले, मैं ना आजे बात करहूं तोर भौजी सो। हाँ बेटा, अब कइसे लाइन में आए छई? निपोर एतना दिन ले पइयां परत रहे मैं ह तोर, त निपोर दिमाग ह नी लगत रहिसे। ले रे भइया, खोजहां तोर बर लड़की। अरे चल तो मोर थोकन काम ला करे लाग दे। मैं जानतेच रहेंव डेमचुल भाई, तैं निपोर कुछु कामे बर आए होबे, अउ कुछु बर तो दिखत नहीं, कामे बुता बर मोई ला पाथा। अरे ले ना रे भाई, भाई गे, चल निपोर ओती अम्मा ना आमा के अचार बोरत हे, ओकरे ना मसाला लेहे जाबो दुकान, त ना दुनो कोई धर के आबो रे, अकेल्ला म बना नहीं। देख डेमचुल भाई, सब घर निपोर आमा के अचार बोरत हे आई, अब मोरो घर मोर डौकी होतिस, त नी बोरतिस गा आमा के अचार, ते बता तो। ले रे पगला ले, अब तोर ना शादी मैं करवाई के रहूं, तेकर दाई लेके रे चल। अब चल ना रे, अम्मा ओती निपोर गारी दिही, आमा के तो अचार ला बोरन दे रे, हमार घर ले ले आबे, अउ का ए साल, अउ अगले साल ले तोर घर आही तोर घरवाली हा, ते बोरत रही गा। सच्ची म डेमचुल भाई, सच्ची कहत हस, खोजबे ना? हाव रे पगला, नी तो पहिली चल ना रे, ओती मोर दाई ह निपोर ठठा डरही, टाइम म निपोर आमा चटनी के मसाला ला नी लेगहां त। ले त डेमचुल भाई चल जल्दी, अब महू ला निपोर थोर थार अचार ला दिहा, अकेल्ला अकेल्ला निपोर कुकुर बरोबर झन बोर डारिहा अगले साल का। अबे पगला नी तो चल ना, नी बोजन साले कुकुर, नी तो एला ते आघू ले धर के ले आबे अचार ला। ले त चल निपोर।